हाँ, बोलो। संगवारी हो, जय जोहार। मैं आज आ हों हमर छत्तीसगढ़ के धरोहर, हमर पंडवानी के जो धरोहर हे, हमर पुरखा हे, हमर थाती, पद्म भूषण, पद्मश्री डॉक्टर तीजन बाई के घर में। अउ आज हमर चाची के हालत ह बहुत ज्यादा, तबीयत खराब हे चाची के, अउ एला लकवा भी एक तरफ से मार दे हे। लेकिन ये बहुत बड़े दुख के बात हे कि आज छत्तीसगढ़ के हमर धरोहर ला ना एकर बारे में कोई ला जानकारी हे, ना कोई ला कुछ सूचना हे। अउ मैं बिल्कुल निवेदन करना चाहूँ मोर छत्तीसगढ़ के सरकार से, शासन से, मुख्यमंत्री से कि आज हमर डॉक्टर तीजन बाई के हालत ह बहुत खराब हे। आप एला देखे बर आओ, एकर गुहार ला सुनो। अब एला जल्द से जल्दी एला स्वास्थ्य करना हे, एकर तबीयत ला देखना हवे। अउ जतना भी छत्तीसगढ़ के कलाकार हे, तेला मैं कहूँ, जब तक तीजन बाई पंडवानी करत रहिस हे, सब कोई देखत रहे हो, लेकिन आज एकर स्थिति बहुत खराब हे हमर पद्म भूषण डॉक्टर तीजन बाई के। तो जम्मो हमर छत्तीसगढ़ के जतना भी संगवारी हे, हमर मंत्री हे, हमर नेता हे, हमर अधिकारी हे, तेकर से निवेदन हे कि सब झन हमर छत्तीसगढ़ के धरोहर डॉक्टर पद्म भूषण पद्मश्री तीजन बाई ला आप मन देखे बर जरूर आहू। एकर सोर खबर लूहू, एकर जो तबीयत हवे अभी जे बहुत बिगड़े हुए स्थिति हे, एकर घर ला देखइया कोई नहीं हे, एकर परिवार ला देखइया कोई नहीं हे। अउ अभी एकर दो-दो बेटा के एक साथ में अभी खतम हुए बेटा हा, त एकर देख रेख करने वाला भी कोई नहीं हे परिवार के। तो निवेदन हे आप सब झन से कि हमर छत्तीसगढ़ के अइसन धरोहर ला आप मन बिल्कुल सहेज के रखो, अउ हमर चाची ला सब झन देखे बर, छत्तीसगढ़ के धरोहर पद्मश्री डॉक्टर भूषण तीजन बाई ला देखे बर जरूर आहू संगवारी हो। मोर छत्तीसगढ़ के जम्मो जनता से अउ छत्तीसगढ़ के नेता अधिकारी से, सबसे मैं गुहार लगात हों। जय जोहार।